जानत रह चाचा, बतिया सुना हमार कहत नहीं कि मतलब पहले पहले अरे करीब कहाँ भी माथे रोए दे डाल दे लागत दिन कपारे पागल बहुत सुबेर हो गल बा। लागत रात तू तरल नहीं खे। हाँ हेलो गुड मॉर्निंग। हाँ ठीक बाड़ू ना? हाँ आऊँ अबे उठनी है। ठीक है बाबे, ठीक बा बारे फोन करत नहीं तब ना। करे जाए का दिन भर तू मोबाइल में एकदम बिजी रहता रे, का करत रहता रे? गोबर गुड़ था ना दिन का पारे पा गइल बटे। हाँ खाली तोर बहाना बा कि वीडियो बनावत नहीं, पर तू वीडियो बनावत कुछ नहीं खे, खाली एने से घूमत रे। हाँ गोबर गुड़ था ना होई तो हमें करी तो के करी? जब मर्द उठे सुती मर्द तू खौरा हवा पीली निखान लागत रहा तू बक बकाए। जब सरवा उठ सूते जल तक सूता ना तले तक तू एकदम खौरा हवा कुकुरन खानी भाव भाव कैले रहता रहा। का रे तोरम खौरा हवा कुकुर लगत नहीं, गोबर पथे के बटे, चूल्हा चौकन करे के बटे। हाँ तो हम ही करी का? के करी? गांव के लोग करिहन। हाँ सुबह बार बार तुम्हारा बस सुबह यात्रा खराब करत रह। खराब पहले रहता नहीं, एकदम 24 घंटे मोबाइल में लगा रहता रहा। क्या करी? गोबर पाथे के बर्तन बजे के चूल्हा चौका खाना बना के बनाई रे? तो काहे खातिर माई के भेजला नहीं हर? तहार मौकी माई के हम भेजनी कि तू भेजला? हम भेजनी। के भेजला? तू ही भेजला। हम नइखी भेजले बाबू। तो करबा ना तो के करी? के करी? ई ना करी हन। सरवाज माई रही तो हई हमर दासा ना हो कितनु। नौकी माई के भेजले बड़ा जा लेके आवा। हाँ तो ओकर माइये नु कहली कि पहला होली हो तो भेज दलो, तनी पहला होली ना देखी के ससुरारी के तो उहेन तू ही नु भेजल ओकरा के। ओकर माई बोलली तो कहलक होलिया के बाद चलिए तो के जानता कि लॉकडाउन लाग जीतले एही में। ठीक बाटे, लॉकडाउन खुलेला तो जाके लेके आओ, बुझाइल ओकरा के। हेलो नहीं तो ये करत बुढ़ापा में हमार जान ले लेबा तनी के दोनों बेकत। अरे जय का कावा रे, देखो कहनी गोबर फेंके के भोसड़ी वाला केने बतियावत चल देला सही तो सर एकदम डही दिले हमरा के। पहले जानले रहती तो सर उरिया खिया के तरह खेते में रख देले रहती, पर का करबा फूटल हमार सरवक नसीब। हे मन लागत अब हमरे गोबरो फेंके का परी, चल अब फेंक, का करबा ना फेंकब तो दानो पानी ना चली, अब हमरे फेंक परी। का जने कौन मन तो कनी के सुंघा दे तरी सन, आवते सरवा कनिए के बस में हो जा तरी सन। सरवा कहत तारी सन तो हग तारसन, कहत तारी सन तो मुत तारसन, कहत ऐसा खाए के तो सरवा ठूस तारसन। हाँ सरवा ऐसा बाप माई के याद तक ले कहाना नहीं खस कहले, नसीबे फुटल बाटे। काश आज ओकर माई जिंदा रहित तो सरवा गोबर हमारा नानू फेंके के पड़ित। हाँ जाल हमरा नियर बाप बात सब करत बाटे, नहीं तो दूसरा ऐसा बाप रहित तो सर्व तो अस्तित्व तो हम लोग के। सरवा भी बर्तनों माजे के बा, खानो बनावे के बा, चूल्हो लिपे के बाटे, गोबरो पाथे के बाटे। देखा सरवा ये एक बाल्टी पानियो रखले रहनी है, सरवा ये पानिया से ले जाकर लागत सरवा हग होके भाग गइल बाटे। तो सरवा एकदम डाई के रख देले बाटे हमारा के। तू सर इजा रह न फेंका जोश में, ये तो पानी लियावे के पड़ी हमारा। सरवा इतना दिन खराब चलता, बाप एक बाल्टी पानी ले जावे तो। चला एगो तो काम निपटाई नहीं, अब चला देखल जाए चौका बर्तन के खाना बनावे के का व्यवस्था बाटे ले हल जा। इस सरवा घर हटे, बुझात के मुर्गी का फार्म है, जा मन तहाँ खा के। हाँ खुश रह आवा बैठ।
हाँ का तो सोचे पता रखो तो तनी खैनी पहले द बनावल जाके खाई जाके मिजाज टनटना जाओ। खैनी खैब हाँ बैठा काम धंधा तो होते जी द तनी पहले ना बनावल करम तो भोजनो पर आफत बाटे घरी जानत नहीं ख। अच्छा हाँ द बनो पहले। हाँ ला बनावा देखो सारा थियो गिरत हटे। हाँ बनावा तो अभी हाल चाल को है अपन। हमार हाल चाल तो नदी नहाए गइल बा अपन बतावा। हमरो तो ठीके बाटे तहार जवन हाल बाटे उहे हाल हमरो बाटे। हाँ न का हाँ रहल एक गोड़ा वो घूरत रहल लंठ वैसन तो केहू तरी धर पकड़ के करावल गइल बियाह तो का करबो वो तो गइल बिया नैहर तो लॉकडाउन में नहीं घेरा गइल बिया। आई बात काम धाम करता ही नहीं खे हाँ न का का करबो आजकल एकदम परिस्थिति खराब हो गइल बा जान लो। हमरे हाल तोहरो घरे चलत का। एकदम पूछो मत एकदम तोहरे एकदम मतलब की कहानी बाटे। तोहरो घरे फटा फटी चलत कह दो। चलता थोड़े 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 उतना ना अभी ठीक बाटे ल आई खा पहले मिजाज टंटा हाँ दा खाइल जा का कइल जाओ इहे तो एगो राम भरोसे सहारा बाटे। हाँ, तो जाना तरह का हाँ बोला तो माने एकदम कि वो कनिए के बातें सुनता रह खाली। हाँ अब लगा। बिछाना पर से उठते हाँ। उन पर लाग जाता रह। हाँ बाबू ने चाय पिया, बाबू ने कॉफी पिया, बाबू ने हागा, बाबू ने मूता एकदम एक ने कही बस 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 ऐसन धंधा तो हमरो घरे बाटे एकदम। घोर कलजुग आ गइल बा काका का कहब इहे एकदम घर घर के कहानी बाटे। कोनो काम कहत नहीं तो कहत कि वीडियो बनावे जाए के बाटे वीडियो एडिट करते रहिए। वीडियो एडिट करे के बहाना लौंडियन से बात करत रहता 24 घंटा। एकरा से कुछ उखरे वाला नहीं खे एकदम साफ नालायक हो गइल बा जाए के एकदम। बात तो सही कहता रह तू जान ला एकदम किस्मत मारल गइल हमार के होकरा से एक शादी करा देहनी एकर। शादी भइल तो ठीक बा 10 दिन तक ले ठीक चलल। हाँ। ओकरा बाद ही 11वां दिने बस बबुआ चाय बेडे पर ले जाके पियावस नौकी माई के अपना। हमसे कहत कि बाबूजी हमार नौकी माई ही आ तो ल तारा कम पहले ही कह के गनी हनु आवते जड़ी बूटी घोर के पिया दे तारी सब बुझाइल नु आ इहे लेके लागत तरह ढोवे। उ तो बात ठीक बा ड टेमिया ने तो बादे ले के चल जीबा बा टेमिया आई तो बात सही कहां गई द ने ये तो धोनी है। हां ले के चल जीबा ओबरी ले के चल गइला बहुत 2 दिन तक ले रोवनी है टेमी खाती। एकागो रुपया जुटका के टेमी किनत तनी लइका जौन बाकी कमात तो पैसा हमके नहीं के दे सब ससुरारी भेजत है। अच्छा तो ई सब तोहरे जिम्मा बाटे ना देखो बहुत तारा चल है सब। बर्तन माजल खाना बनावल एथी कइल बबुआ बहुत एकदम बुरा दिन चलता हमार। अच्छा ठीक बाटे तो लॉकडाउन खोलला तो कह के बोलवा ली हो। कह तनी बात नहीं खे मानत जाए का हमार। चल देखते बड़ा की राखी निकालत है तहार तो भौजाई बिया तो टाइम से देयो दे देती है हमारा के देवे वाला केहू नहीं खे। एक गिला जाए का पानियो नहीं खे पूछत कि लो बाबूजी पी लो तार तबीयत खराब बस एकदम हम तहार दुख बुझतानी हम तहार दुख बुझतानी एकदम मने कह मत। बस खाली कहत कि वीडियो बनावत तनी बाबूजी काल ही ठोके परसों ही ठोके वीडियो बनावत बनावत बहुत पैसा हमार झीट लेले बाटे हमसे। हाँ हाँ। अच्छा चला उ तो एक दिन असूल होइए जाई ऐसन बात नहीं है। और खानो बनावत इन तबो कहत कि कैसन खाना बनैलो पूरा पखंड करत हटे। हाँ हाँ। तो कोई 10 सारे तू ही बना बना के खो अपने से कोई नहीं खा सक तो नहीं खे नु खा तू बनाओ तो नहीं खे। हाँ। आवता तो केने से पियो के चली आवते एगो और लॉकडाउन में तो कनी का बहाना मिल गइल बाटे अब तो बिगड़ गइल बाटे एकदम बुझाता कि पूरा बबुआ खत्म हो गइल बाटे एकदम। जान ले का करबे। हाँ तो काका ठीक बाटे चला तनी हमहू। हाँ तो ठीक बा तो बैठ चाय बना तनी पियो के जइया। ना तो फिर देरी हो जाई तो फिर बनावे खाए के पड़ जाई। हाँ न का टाइम से हाँ। ना पहुँचला से ना मिली। बतिया कह के जाता ही बानी कि तोहर जवन हाल बा तोने हार हमरो बाटे। हाँ तो चलो हाँ। ठीक ठीक बा तो जायका लगे तनी भेज दिया। हाँ बात तो सही कहता रह ठीक बा चलो तनी हमू तनी लहना पानी के व्यवस्था करतानी। हाँ ठीक बाटे जा। से कहतानी कि एथी कोलिया प्लास्टर करवा दे कोई बुढ़वा के जन तुझे तो जाने लेकर रहबू का हमर घर से तोरा चले के नहीं खे। हां
पानी देता वो बुझात के बाल्टी से और बस जान के पीजा बस आफत के पूरी है हैं तो ठीक है ठाक बटे तो पानी कहां देते हो जाए बस हो जाए अब लागत इतना बर्तन मजा आ जाए इहे तो काम बाटे जवान बेटा के पोस पाल के बड़ा कैनी अब बर्तन माजे के बाटे अब बनावा खियावा एथी कर और ओकरा जी में तो कोनो काम नहीं खे दम लफुअन के तरह घूमत रहत अटे का प्रभु इहे दिन देखब बूढ़ बाप के कहबो तो दिन फेर और लॉकडाउन में तो अपन मेहरारू के लियावे के कहा तो तकरा सुनाते नहीं खे कि जाके लेके आई दिन भर एने सने फोन से बतियावत रहत ओकर काम होत रहतनु बूढ़ बाप भले अंगती खाना बनाओ बर्तन माजे गोबर पाथो ओकर ठीक बाटे छूटल हमार किस्मत का भगवान कौना जन्म में माजा मरल है कि जन्म में इतना हमके साजा भोगवावता रह आ गए बाबू आवा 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 बन गइल बा घर थरिया ठूस ला ओने तो ना ये मिलल होई बना के रख दिल बानी सही कहत रह जाए कहीं तो सरवा बुढ़वा साफा सठिया गेल बगे कुछ कहला का बाबू ना कुछ ना करनी बस तो ठीक बा तो बैठल हो जान तर बाबू कोनो काम कहा तो ओकरा से करे के तो कहत कि जाते नहीं वीडियो बनावे तो सही बात बनू वीडियो बनावे तो वीडियो में तो बहुत पैसा बा बहुत आदमी कमाता घंटा पैसा बटे जौन लगे करला से मुर पूजी सब बिलवा देले बटे अरे पूछ लो देखा दे नहीं यार इनका रोज रोज चीहे धांधे रोज पकड़ पकड़ करत रहेला कौन काम बढ़िया से करे ना दिए पकात रहिए मुर्गियन खाली जैसे अंडा देके मुर्गिया ना उतरले तो पका पका करिए सर वैसे ही डेली करत रहेला सही यार ये बुढ़वा सही सरवा बहुत पकड़ पकड़ करता कुछ कहला का बाबू ना मतलब यही है कुछ ना करनी ठीक ए बाबू हाँ तू ही ओके समझावा सरवा नालायक के जान ला कुछ नीमन काम धंधा करोगे तू कहाँ कहने तो कोई सारे का मर्डर कदम खत्म हो जाए बेकार में हम जेल चल जाए ठीक बा चाचा हम एकरा के समझा देते नहीं ठीक नू तू इतना ज्यादा मत चिल्ला काहे से जौन अभी उम्र के तू करार पे बड़ा नू ज्यादा चिल्लाई लो के दाम वाम के बीमारी ऊपर जी आ सरवा आजकल बहुत लॉकडाउन चलता ठीक नू घर ही लाट चट के बानर हो जीबो कौन तरह के हॉस्पिटल ना लेके जाई ठीक बा ना बाबू कोनो काम कहा तनु तेनो ने भाग जाता टे दिन रात अपन मेहरारू से लागा रहता टे दम सही बात बका एकदम पूछ लो वही जा बाटे लगी या का रे का साफ लौट चटे है का अब बताओ का चाचा का हाई उम्र में तू काम करवावत रे है देखत रे एकदम साला मांस मांस लौकत है काटला पिटला के बाद जात के 5-6 किलो मांस होई लिकड़ी ए चाचा इतना ज्यादा काम मत कर ठीक नू हम जगह का समझावत नहीं नहीं तो लांचट के जरूर बानर हो जीबत ठीक है बाबू तू ही समझा दे हमार बात तो अगर भेजा में घुसत नहीं खे कहे तोर बात भेजा में अगर घुस जाए तो सर को एक के पीड़ा पीड़ा बस दे मम ए चाचा बैठो मत काहे इतना गरम होत रहा गरम ना होखी ब्लड प्रेशर उठ जी ठीक बा हम समझावे की कोशिश करत नहीं ठीक नू अरे जयका तू चाचा का बात मानत काहे नहीं करे हाई उम्र में क्या से इतना काम हम करवाओ तक जयका घरों का काम करू आ टाइम निकाल के वीडियो भी बनाओ ठीक बा बाबू अब आगे सारे चाचा जोर से बोल कौन सी कहला ना मतलब मुंह से निकल चाचा बोलो बोलो कौन सी कहत रहा ना बाबू देखो वीडियो बनाई तो हमरा कोनो आपत्ति नहीं खे हां पर घरों के तो ओकरा कामवा करे के चाहिए हाँ ये तो बात सही भाई सरवा सच में बहुत बेबड़ा हो गइल बे हां गोरु बछरू बाड़ा सन खेती के काम बाटे ऊ तो कम से कम करे के चाहिए हां घर के खाना बनावल देखत रे हम करतानी और फोन के अपना मेहरारू कहता कि तू अइया जन ओही जा रह बाबूजी के सुधार देवे के बाटे ते चाचा एगो बात सुन ल बोला इस तरह तरह लइकबा के जब हम देखे नीनू का देना काहे सरवा में हरमौ गेसन हमरा लोकेला जानत रह चाचा शुरू में सुना बतिया सुनो कहतनी शुरू में नु तकलीफ होला जल्दी वीडियो वायरल ना होला ठीक बा अरे करीब वही का माछी मछिया भाग बैठो पड़का देती अरे चाचा भाग माछी बैठो हाँ तो बोला बाबू का कहत रहा बोला तो कहत ही रहनी हनु तो पहले में बहुत तकलीफ होला और एक बार वीडियो चल गई नु अगर जैका ता लइका जो हम फेमस हो गई नु तो इतना पैसा झाड़ी नु तो लबर तहरा बटोरे के पड़ी गाड़ी के ऊपर चढ़ावे खातिर ठीक बाबे ओकरा बाद अपन दाढ़ी मोछ एकदम रंगवा के ठीक नु आ बुलेट पर चढ़ के आ गुडू रंगीला का पाहुन बन के घूमी ह
ठीक है बाबा, हमरो तो मन करला खूब बाइक पर उड़े के घूमे के। अरे चाचा टेंशन मतलब घूमबा बहुत उड़बा तू बाइक पर, टेंशन मतलब घूमे के मिली। कहिया मिली हमारा के घूमे के? तू घूमबा जरूर, ठीक नु? तार लड़का नाम करी एक दिन, खाली वीडियो वायरल होके दो। हम चलत नहीं, ठीक नु? ज्यादा गरियावा मत अपन लड़का के, तनी एकरा गाइड कर, ठीक नु? बहुत बड़ा नाम करी तारा गांव में, ठीक बा? जात नहीं अब। हाँ ठीक बाटे, तो जा। तब भाई लोग ये वीडियो बना के तुम लोग के सब जना के एगो हमनी के मतलब मैसेज देवल चाहता नहीं जा कि जौन भी लड़का मतलब केहू को जैसे कि अमीर घर के या गरीब घर के, तू आदमी अगर उ लड़का बाबे कुछ में ज़्यादा इंटरेस्टेड बा, लाइक मतलब डांस करल चाहता, चाहे मतलब सिंगिंग करल चाहता, चाहे कुछ भी करल चाहता, अपना फैशन को फॉलो करत तबे तो उ लड़का को उ काम करे देवे के चाही। काहे से कि उहे लड़का जाके आगे मतलब बहुत अच्छा खासा मतलब नाम करल सन, अच्छा खासा फिल्म कमाल सन। और ई ना के मतलब कोनो लड़का डांस के पसंद करत तबे तो ओकरा से जबरदस्ती खेती में काम करवावा, चाहे कह के जो दुकानी में काम कर, चाहे दिल्ली बाहर रह जाके काम करे, ऐसा ना करके चाही। फैशन के जे आज तक भी जे मतलब अपन फैशन के फॉलो कैले बा, वो अच्छा खासा नाम कमैले बाबे और अच्छा खासा मतलब ग्रो कैले बाबे। तो बस ये तुम लोग के संदेश देवल चाहत नहीं है, तो नहीं कुछ बोलो सर? तो भाई लोग अगर वीडियो अच्छा लागल है ना तो चैनल के सब्सक्राइब करल जा और वीडियो के लाइक करा जा, कमेंट करा जा कि ताकि वीडियो कैसा क्या लागल हो, हमनियों को पता चले कि आप लोग के वीडियो कैसा लागल हो। और मिलत जैसा के हंसे वाले वीडियो में नेक्स्ट वीडियो को से खतरनाक हंसे वाली लेके हम जा। तब तक ले वीडियो के शेयर करी जा और देखत रही जा द जयका शो।